एक शहर म एक रामू नाम के लइका रहय। अब ओ लइका ह अपन संगी मन संग रोज खेलय कूदय। ओकर रामू के थोड़क दिमाग ह थोड़ा कमजोर रहय आने लइका ले, त ओकर दाई ददा मन थोड़क दुख करय कि हमर लइका के थोड़क दिमाग कम हे, फेर चल लइका ए, बाढ़ही त अपन बुद्धि आ जाही, अइसे टाइप के रहय। त रामू ह एक दिन अपन सब संगी संग खेलत रहय। अब ओकर बाद खेलत रहय, त ओही जे मेर खेलत रहय, ओही मेरा ना एक ठी कउआ ह ओकर कान के तीर में ले सर के गुजर गे जी, उड़ात उड़ात। त सब लइका मन चिल्लाए लगिस, "रामू के कान के कउआ लेगे, रामू के कान के कउआ लेगे।" अब रामू सुनिस त रोए लागिस, "मोर कान के कउआ लेगे, कउआ लेगे," रोवाइच करय। अउ रोवत रोवत अपन घर गे चली, "दाई, दाई, दाई," रोवत रोवत कहत हे, "काय रे, काय रे?" "अब मोर कान के कउआ लेगे, मोर कान के कउआ लेगे।" त ओकर दाई ह कथे, "कान के कउआ लेगे? काकर?" "त मोर कान के लेगे कउआ ह।" त गुस्साइच, "कइसे गोठियाथस रे? कान के कभू कउआ ह लेगही? पहिली अपन कान के छू तो।" त कान के अपन छुइस, त कान ह तो जस के तस रहय। त ओकर दाई ह फेर कहत हे, "कोई भी कुछु कहि दिही त खट के मान लेथस, अउ रोए लागे," कहत हे। "पहिली ओकर छू ले, टमर ले, तोर कान हे कि नहीं, जस के तस हावय, अउ रोए लागे।" अइसे कहिस तहले रामू ह फेर चुप होइस, अपन कान के टमरिस त कान ह रहय, त फेर चुप होइस, "अरे, मोर कान के कउआ नइ लेगे।" त संगी होवा, ये कहानी तो हे छोटक, लेकिन एमा यही शिक्षा हे कि हमन का सुने सुनाए बात म विश्वास नइ करना चाही। पहिली कोई भी चीज का, बात का छू ले, टमर ले, ओकर बाद ओका मानना चाही। अउ कई झिन का करथे, कोकरो बात का, कोई कुछ कहिस, "फलाना तोला अइसे कहे, ढेकाना तोला अइसे कहे," तहन ओतका म गुस्सा आ गे, "मोला ओइसे कहे।" अरे, पहिली ओकर कहे कि नइ कहे, त पहिली ओकर टमर ले, देख ले, हैं, ओकर बाद कुछ कहिबे, लड़बे। त अई किस्सा के शिक्षा एमा अई हावय भइया। त दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे।